बेरा नहीं, कोई सै न्यू ज्ञान गिणती कोनी तार। तू उरा आएगी, मैं घरां देखूं। लत्ते सुखाण तार कोनी थारी, यो लेण आई थी, मखा मैं बांध दूंगी। तो कौन सी बहू कोनी आज? देखिए कितना डंगा हो रहा है, यो भी न्यू है, दाती दूती लेके न साफ हो जाए, आड़ै माच्छर कोनी बणेंगे। कुआं जो टाह मार के मैं ही काट दूंगी, बहुआं ने के कहूँ थी। हाँ, बात तो सही कह है। न्यू है, इसका बहम लागी रहूंगी, को देर भुली लागेगी, घर आली टेंशन मिटेगी, यो काम का काम बन जाएगा। थम बताओ के बात है? ओ बनिया न्यू कहता, रात ने उरे रहना पड़ेगा। रात ने के करवाओगा वो सेठ? दिन में थोड़ा काम हो जाए के, इस उम्र में और कितना काम करेगा? रात ने दो गाड़ी आऊंगी और वो तरवानी पड़ेगी। फिर छोरे ने ले जा कौन सा ही ना? छोरे ने, ये छोटना तो बेचारा पहले ही घणा काम करे है, और बड़ना न्यू है अपनी पढ़ाई पढ़ाई की तैयारी करे है, क्यों दुखी करे? और न्यू भी कहता, बोले, 500 फालतू दे दूंगा। न्यू सैनी दो आने घर आऊंगे तो काम में आऊंगे। फिर एक दिन में के तैयारी कम हो जाना, ले जा। और अरे बाहर हांडेगा, देखेगा मेरा बाप के करे, जिब्बे तो उसका न्यू होगी। अब मैं बढ़िया तैयारी करके लाग जाऊं, अपने पां पे खड़ा हो जाऊं। तो देख लिए बात करके, जब आ जा तो ठीक से कह दिए, न्यू को भाई तेरा बाबू एकला दुखी होगा, तो चला जा यार। बनिया न्यू भी कहता, अगर रविंद्र आंदा हो, पढ़ा लिखा है, तो मुंशी राख लूंगा बस मैं। न्यू को था, 18-20 हजार रुपये दे दूंगा महीने के। ठीक से, फिर रोटी खा ली के? हाँ, रोटी तो बासी खा ली मैंने तो, और खा के नहीं मैं सीधा चला गया, ठीक? फिर मैं भेज दूंगी छोरा का हाथ। हाँ, देख लिए, तू एक काम करिए, रोला ना करिए, ठीक से ना? ना स्याणा, मैं क्या खातर रोला करूँ? कदे खामखा मैं कलेश कर दे। देख ले, कते सुनवाई करता होता है, कितने रुक्के मार लिए, खड़ा हो जा, खड़ा हो जा, पर कान्ना पे टाला है यो आदमी। जीजी, थम क्यों लाग रहे हो काम करने? लो, मैं कर दूंगी। ए कोई ना, तने बतेरा कर दिया, काट दूंगी मैं। क्या हो गया? किसने रुक्के मारो थे? तेरे जेठ ने। देख, के टाइम हो रहा है, उठता ही कोनी। कोई बात ना, जेठ जी शाम ने लेट आए थे, मैंने सुनी, तो कोई बात ना, आराम कर लेंगे, फिर उठ जाओगे। फिर लेट ने कौन सा वो काम करके आया है, नुए हांडा है ऐश करता। ए बेबे, कोई बात ना, थोड़े दिन बाद अक्ल लागेगी ना, जब अपने आप काम करने लाग जाएगा। इब तू उसकी गेला कलेश करेगी, तो घर में लड़ाई के अलावा कुछ कोन्या हो। आज तो न्यू ए सोच सोच कर डट रही थी बेबे कि घर में कलेश होगा, कलेश होगा, पर जब तक मैं इसके जी ने रासे नहीं करूंगी ना, इसके समझ में कोनी आवे। कोई बात ना, फिर तेरा देवर करण लाग रहा काम, तने कोई काम से तो उसने बता दिया कर, तेरे और सारे काम भी वो कर देगा, बाहर के, भीतर के और घर के तो मैं करूँ ही हूँ। फिर भी बात, देवर एकला काम लाग्या रहे है, घर में भी करे है और बाहर भी करके आवे है, उसका भी तो किमे फर्ज बनता होगा। फर्ज तो खैर बना ही है जीजी, और घर के बड़े बेटे हैं, उन्होंने तो समझनी ही चाहिए। पर फिर कोई बात ना, तू प्यार ते समझा दिए, बैठ के समझाओगी ना तो अपनी लुगाई की बात तावला ही मान्या कर आदमी। मने तो प्यार ते भी समझा लिया और छो में भी आके समझा लिया। एक बात बता, बाबू भी अकेला दुखी होया रहे है, घर का बड़ा बेटा है, काम में हाथ नहीं बंटवा सकता। ओहो, इसा के काम हो गया बेबे? ले तू मन्ने बता, मैं करूंगी सारा काम, छोड़ दे बिसरागड़ ने। थम ही आगे तो आगे काम करो ना, जब तो वो सिर पे चढ़ गया। कोई बात ना जीजी, ये उसके बालका जिसे हैं हम भी, उसका काम नहीं करांगे तो और करांगे के घर में? तू बैठ, मैं चाय बना ल्याऊं। रहने दे तू, चल मैं भी करवा दूंगी काम एक आधा। काम तो कर लिया मैंने सारा। कर लिया? और के? चल ते। देख, कित्ते तो लकड़ी लिया सा कांडे आली, और क्या भाग वाला किसी रविंद्र ने उल्टे काम चल रहा है। कोई भी कोन पींदा, मेरे तो करियो बेरा नी कड़े ते पीण सीख गई। माँ। आ गया बेटा। के लाग रही है छड़ियां तोड़न मरोड़न? अरे शौकी, एक काम कर दे न बेटा। हाँ, बता माँ। मेरे पै तो कोनी टूटे। क्या हो गया? मैं न्यू कहूँ। ए माँ, रहने दे, नहाऊंगा ही, बिरान माटी हो रही है। मैं उड़ै बाड़ में जा रहा था, वो थोड़े छेड़े पड़े थे, मैंने ला दिए, ना तो डांगर बड़ जाए, फिर तू दुखी होवेगी। अगर मुश्किल है तो मैं पाथूं हूँ। सारे लाया छेड़े। और? वो रविंद्र खातर तो तोड़ लिया, और थोड़ी लाकड़ी देखिए क्यूकर आग बाल रखी से। रविंद्र तो याद आ गई थी, रविंद्र। बेरा ना बेटा, मने के बता के जाया करे वो, कित जा है, कित तैयारी करे है। पूछो जब न्यू कह दे, मैं तो तैयारी करूँ हूँ, नौकरी लागूंगा। एक दिन बेरा पाड़ ले बेटा, कड़े कोचिंग ले रहा है, काम तो तू भी करे है। माँ, मैं बेरा पाड़दा सुथरा लागूंगा के? बड्डा हो है, उसने मेरे ती कहनी चाहिए। अरे इतनी तो उसने खुद भी सोचना चाहिए भाई, तेरी जिम्मेवारी होगी, ब्याह त्या हो रहा है तेरा, घर के भी हैं, बालक भी हैं, किमे तो सोच ले। आगे पाछे न्यू कह दे भाई, फार्म भरण लाग रहा हूँ, फार्म भरण लाग रहा हूँ। हे रे, मेरा तो दिमाग तै उतर गई। वो सवेरे भी न्यू कहता फार्म भरण जाऊँ। और कित रोहतक धोरै कौन सा गाम हो, बामणा का बास के ओड़ै। बामणवास। कोई सेंटर खुल्या उड़ै जाणगी कहते। उड़ै कित नै वो मासूम सरवां धोरै कोचिंग लेंदा। अरे छोड़ इन बातां नै, मैं तो उसनै न्यू कहूँ था भाई, तू मेरी गेल्यां ऑफिस में चाल पड़्या कर, तन्नै कुछ ना करणा। देखिए, इतने बड्डे तो सां नी माँ, 10-15 हजार रुपया की नौकरी हो जाएगी उड़ै। तेरा बाबू भी कह था, न्यू बोल्या, उसकै मैं लाग रहा, उसकै सेठ कै लाग जाएगा, 18-20 हजार रुपये तो मुनीमी के वो भी दे देगा। ओ तेरी का, कितना मैल चढ़ गया। अरे दे तो देगा, न्यू बता दे फिर उसनै कह ना तू, मैं क्यूकर कहूँ? थोड़ा बहुत किमे ओखू बात करेगा जब तो होगी ये चीज। सारयां में बड्डा सै बेटा, बड्डा बेटा पे तो हर जिम्मेवारी होणी चाहिए, बेरा नी। सुत्या ही रह 24 घंटे, चालदा भी। के फीम खा के सोवै के? अर तम कहंदे सही लागोगे। मैं कहूंगा तो फेर न्यू कहां छोटा भाई है, लेक्चर। न्यू सोण का मतलब कोनी। मैं न्यू कहूं सूं दिमाग सुत्या सै, उसनै घर की न्यू सोच कोनी। तो कोई बात ना, फेर किमे रोटी पाणी घाल दे। आजा बेटा। नहा ल्यूं एक बार मैं फिर। आजा ना, ताता पाणी कर राख्या मेरे बेटा का। ताता पाणी फूकेगी गर्मी। गरम पाणी में नहावै, बीमारी कोनी आवै। लेट हो गया आज तो। ओहो, लाट साहब, चश्मोदीन, बड़ा टोरा फोरा में रह सै। तो तेरे के दिक्कत सै? मेरे तो किम्मे दिक्कत कोनी, फिर थोड़ी घणी तो शर्म आणी चाहिए तन्नै भी। अरे तो शर्माण की के बात सै? माणस नहाया धोया सुथरा लाग्या करै, चश्मे बढ़िया, इतनी धूप पड़ै है, बचूंगा। काला हो जाएगा जणू तो, हैं? और आँख तो खराब हो जाया करै। बूढ़ा हो गया तू इब तो पहले, हैं? शर्म तो कोनी आंदी? तेरा बाप बूढ़ा आदमी, वो थारा आगे का काम करदा हांडी जा। अरे तो किमे काम धंधा कर लिया कर नै। तन्नै के मतलब सै? मेरा बाप सै, कुआं पड़ोसी घर का काम करो, म्हारा घर म्हारे हिसाब तै चालेगा, थारे हिसाब तै नहीं। तेरे बरगां का हिसाब तै जिस दिन चालण लाग गया ना, उस दिन तो उजड़े जागा। ताम ही तो दुआ करने लाग रहे हो, म्हारा घर उजड़ जावै, म्हारे घर में रोज कुतक बाजै। वो तो तेरे बरगा निरभाग सोच्या करै है, म्हारी सोच कोन्या इसी। रहण दे चाची, थारी सोच का मन्नै खूब बेरा है। छोटे माणस, छोटी सोच। तू तो घणा बड्डा सै ना, जिस दिन कमाओगा ना और उस दिन या गाड़ी ल्याओगा और चलाओगा, जिब तन्नै तेल पाणी का बेरा पाट जाएगा दाऊं सै। तेरे पै कद से रुपये मांग दिए मन्नै पेट्रोल के, न्यू बता दे ना। मैं तो तेरे बरगां नै चवन्नी कोन दूं। हाँ तो मांगूं भी कोन थारे बरगां, नंगड़ सो ताम ही तो। नंगड़ सां नै, म्हारे घरां सार बसाई बैठे हां, कीड़ी तई का खुड़का कोनी, अर थारै रोज जूत बाजै सै, इतना बेशरम सै तू तै। तो म्हारे घर कानी निगाह राखो क्यों हो? तेरे छोरे कानी देख ले, राहुल कानी, वो किसा काम लाग रहा है। मेरे छोरे की के होड़ करेगा तू? वो तो जामदा ए कमाण लग गया था। हाँ, फैक्ट्रियां में मजदूर की ढाल कट्टे ढोवै है। किमे करदा हो, कमा के तो खा सै, निठल्ला तो कोनी तेरे की ढाल। अरे वो तो मंगता है गाम का एक नंबर का, कदे किसे पे मांगा 2000 रुपये दिए, कदे किसे पे कहोगा 5000 रुपये दिए। तेरे कुण से दिन खा लिए और तेरे पे तो मांगा भी के था, कड़ तै देगा रे। ओहो, तेरे छोरा बेरा कोन पावै कोन गोज में, मेरे में दे दी। हाँ, ये रे नोट। ओहो, ये भी किसे के चोर ल्याया होगा, के मांग के ल्याया होगा। हाँ, हाँ, वो भी ताम ही हो चोर उचक्के। तेरे की ढाल ना होवां हम नाट पाट करणे किसे के। ए, ठीक काकी, क्यों दिमाग खराब करे? कितने बढ़िया काम जाण लाग रहा था, कर दिया माथा खराब। बढ़िया, अच्छा तू सावा कढवाण जा था। वो काम भी हो जाएगा। और जो तेरा दिमाग के हो ना, तो दो आन्या का धंधा कर ले। ले। तेरा। और थारे के दिक्कत सै, मैं काम करूं चाहे ना करूं? फिर न्यू कर ना, ना काम करे तो झोली लेके मांगण लाग जा गाम में, कम तै कम घर में लड़ाई तो मुक जा। तू अर तेरा टिंगर मांग लो। क्यों मांग ले, हम तो कमा के हाँ, तो हम क्यों मांगांगे? तो हाथ पैर चल रहे हैं, तेरे लगे को चलते। बढ़िया कोठी है हमारी, समझ गए? ताम ही तो तेरी बनाएड़ी कोनी। अरे किसने बनाई? ताम ही ईंट भी लगाओगा ना, उस दिन बेरा पाटेगा तन्नै। तू जा, जा। अरे जा, जा। खुडली में पड़े हैं। काम कोनी। अरे रहण दे, मैले सपने देख्या करदे ना काम। एडमिशन ओपन हो गए। आगे के? क्या हो गया? मन्नै कुछ बात करनी थी थारे तै। हाँ, बता। देखो ना, यूनिवर्सिटी के एडमिशन ओपन हो गए। अर मैं न्यू कहूँ थी, मेरा इब जी करे है, मैं आगे पढ़ना चाहूँ हूँ। अगर थमने ठीक लागे तो बाबू तै बात कर ल्यो ना एक बार। यार, इसमें ठीक गलत की कौन सी बात होगी? जो तेरा पढ़ने का जी करे है तो पढ़ ले, पर घर की सिचुएशन का तो तन्नै बेरा है, सब कुछ करणा धरणा मन्नै ही पड़े है। बाबू और मैं लागे रहां, उस तै घर का खर्चा ही चल रहा है बस। अर वो रविंदर भी अपना फार्म वार्म भरण लाग रहा है, उसकी भी कोचिंग चालू हो रही है, बेरा ना कित के करे, उसकी तो मेरे समझ में ही नहीं आंदी। उसका नमेड़ा हो जा, फिर तू ही पढ़ लिए। जेठ जी तै तो शाना राखी भी घणी दुखी हो रही है। बेचारी कुछ कहती कोन्या, पर भीतर ही भीतर फूके जा है। मैं उसकी सारी फीलिंग समझूं हूँ। के बात? राखी ने के किमे चीज मिलदी कोन्या? बाकी उसका कोट ना है बेचारी का। हर औरत का एक सपना होवे, पहले सोचे बाबू पूरा करेगा, वो आए छवि, फिर वो अपना आदमी ने देखण लाग जाए। और जब आदमी ना किमे करेगा, तो होवे महसूस, सब ने होवे। ये सारी बात छोड़ो, मन्ने बेरा आज के फील हो रहा था, मेरी आज मेरी फ्रेंड तै बात हुई, वा पीएचडी करण लाग गी। ओहो। पहला मेरी गेला एमए करी उसने, बीए एमए कर ली हमने। अरे मन्ने तो पढ़ाई छोड़ दी, अर वा आगे भी पढ़ण लाग रही है तो। ठीक, ठीक है, समझ गया। यो कीड़ा क्यूकर जागरूक होया? असल में कॉलेज के फ्रेंड याद आवे ना। एक टाइम पो होया जब कॉलेज में हम रहा हाँ, तो हम जिंदगी ने अपने हिसाब से चलावां, पर बाहर जाए पाछे ने जिंदगी हमने चलाण लाग जाए। फिर वो पल, वो खुशी, वो याद आवे है। पर मन्ने जिंदगी ना चलाणी, मन्ने मेरा फ्यूचर चलाणा है। मैं न्यू चाहूँ हूँ, मैं पढ़ण लाग जाऊंगी ना, तो मैं इस झाड़ू, पोछे, बर्तन, इस घर के काम तै ही सीमित ना रहूँ। अरे बस तो फिर बावली, इतनी क्यों चिंता कर रही है? जब मैंने कह तो दी, पढ़ लिए, अच्छी चीज है। किमे और थोड़ी करे है, तू न्यू कहंदी हो, मैं क्लबां में जाऊंगी। मेरी बात सुनो, इबे कॉलेज में एडमिशन नहीं करवा सकते ना, तो कोई बात ना, मन्ने बुक्स ल्या के दे दो, मैं घर में पढ़ लिया करूंगी और अगले साल ले लूंगी एडमिशन। अगले साल ते ही तो जेठ जी की भी पढ़ाई पूरी हो जाएगी, फार्म फुर्म भी सारे भरे जावेंगे। किताबें चाहिए ना? हाँ। तो देख लिए, कौन सी कौन सी लेणी है, मन्ने बता दिए। ठीक है। इतना तो मैं कमाऊँ। अर माँ तो मन्ने न्यू कही थी, रोटी पो राखी है, मैं तो वो रे किमे बेरा ना के चूरमा चारमा के था, बच रहा था, वो ही खा के आ गया मैं तो। तो रोटी ना हेल्प करवा दे ना माँ की, बनवा दे रोटी राटी। नहाण का जी करा था, फिर मैं लोट गया तो मन्ने नींद आ जाई। सब खातर मन्ने रोटी पो के खवा दी, थारा थारा आटा लगा के ने, अर फ्रिज में धर दिया था। मखा आओगे, गरम गरम रोटी पो के खवा दूंगी। थमने मेरे तै कहनी तो चाहिए। वो थोड़ा सा चूरमा बाबू का बच रहा था, वो न्यू बोले आज। रहने दे, इतना ख्याल ना रख, मैं तेरे तै और घणा प्यार हो जाएगा। घर आली हूँ मैं थारी, जब देखो जब फ्लर्ट करने लाग जाओ हो। रोटी बना लाऊं? फ्लर्ट की कौन सी बात है इसमें? इसते भी छो आण लगे के तने? लुगाई की लुगाई ये पड़ी है भाई। ते नाना चिंता ना करे, तेरा ब्याह है ना, तो कति धूम धड़ाका करांगे। नीली गाड़ी में खुद लाऊंगा। हाँ, हाँ, डीजे तो होना ही चाहिए भाई, न्यू के फायदा है। चलो ठीक सै, 2 दिन पहले आ जाऊंगा। सुरेश का ब्याह मंड गया। अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात है। कद का है? अगले महीने की 23 तारीख का। गर्मी में ही है, न्यू ना जाड़ा में करे। तो फिर क्या दिक्कत है, आपां देसी वाली गाड़ी में जावांगे। आपां तो जाओगे, फिर भी दुखी हो जाओगे इतनी गर्मी में। अब क्या दुखी होवांगे, न्यू बता दे ना। अच्छा, छोड़ो सारी बात। हाँ। न्यू बताओ, रोटी घाल ल्याऊं? घाल ल्या, के बनाया है आज? घिया की सब्जी बनाई है। तन्ने खूब बेरा है, घिया मन्ने कतई पसंद ना है, और उसे की सब्जी बना दी। तो के बात होगी, बाड़ी में लाग रही है, घर की घिया है, देसी। अरे तो देसी विदेशी के करां, जब चीज पसंद ही नहीं है, मटर पनीर बना लेंदी इसतै अच्छा। एक आधी बार खाणी चाहिए हरी सब्जी भी, बढ़िया होवे है। अरे तो मटर पनीर में किस चीज की कमी हो है? प्रोटीन, विटामिन, सारी चीज हो उसमें। आप तो मटर पनीर कहो और बाबू न्यू बोला घिया बना लिए। दोनों बना लिया कर फिर, अर मेरा जिक्र ना करया कर। दो दो सब्जी बनाऊंगी, कमाते धमाते तो हो कोनी कुछ। तो फिर क्या हो गया, हाथ लांडे हो तेरे? जब मैं कमाण लग जाऊंगा फिर चार सब्जी बनाण लग जाऊंगा घर में। हाँ, जब लाके कमाई दे दोगे ना मेरे हाथ पे, जब मैं दो की जगह चार बना दूंगी। एक तो भूख आण लाग रही है, पहले गला खराब हो रहा है, और रोटी क्या की बनाई है? रोटी क्या की बनाई है? हाँ। रोटी क्या की बनाया करे? गेहूं की है। ले भाई, चणे न्यू कोनी रखे घरां, मिस्सी रोटी बना लिया करो, और कदे आलू के परांठे, ल्याके टिक्कड़ धर दो थाली में। शौक तो इतने बड़े बड़े हैं, घणी चटोरी जीभ नहीं हो रही आपकी? तो तू भी खा लिया कर, तो नाटूं के मैं? मेरी तो छोड़ो, आप किमे काम धंधा कर लो, जो कहोगे वो बना दूंगी। हाँ, तो मिल जाए नौकरी, फार्म भर राखे हैं। कद मिलेगी? 4 साल तो मन्ने हो लिए सुनते सुनते। अब मेरे सीधे मोदी के लिए संपर्क है, वो बता देगा भाई, पांचवा छठा दिन तो नौकरी मिल जाओगी। तो नौकरी ना मिलती, कोई छोटा मोटा काम कर लो इतने। मैं इतना पढ़ा लिखा बंदा, इतना स्मार्ट बॉय, और छोटी मोटी नौकरी करूंगा? पागल। अच्छा, ये तो आपके दुखी कर रहे हैं। क्या दुखी कर दिया तेरे ताई? आपके नखरे। कौन सा नखरा है मेरा? नखरे हो रहे हैं, बड़ी ड्यूटी मिले कोनी और छोटी करो कोनी। अच्छा, इंसान ने जिंदगी एक बार मिला है, आपके सारे शौक पूरे करने चाहिए, आपके हिसाब से रहना चाहिए, दूसरे गुलामी ना बने मेरे पास। मैं मानू, शौक पूरे करने चाहिए, पर अपनी कमाई तो करते हो सुथरे लागो हो। तो बाबू कमाओ चाहे भाई कमाओ, कमाओ तो घर में है, के न्यारे हो गया फिर? एक बात बताओ, ये भी इतनी चीजां थी, उनके आगे हाथ फैलाने पड़े, न्यू अच्छा लगे है? मन्ने नहीं बेरा भागवान, तू उठ जा, मैं तो आज व्रत कर लूंगा, मैं वा सब्जी नहीं खाऊंगा। मन्ने नहीं बेरा है, शौकीन कह दे मटर लिया होगा और पनीर लिया होगा, फिर सब्जी बनेगी, फिर मैं रोटी खाऊंगा घर में। ठीक। नहीं तो अपनी हड़ताल साथ तक। तो बैठे रहो भूखे, मैं ना कहूँ किसे तै। हाँ, हाँ, वो पतीला ने बाहर मारूंगा सब्जी वाला फेंक के। तो मार दो, मैं ना बनाऊं। हाँ, कोन बनावे तू, जुबान भी चलण लागी तेरी। पहले बता दो, मटर पनीर बनना चाहिए। सुणै है? हाँ। या पाइप और ठाइए, आज मेरा कड़म में दर्द हो रहा है, खड़ी खड़ी झाड़ू मार दी। आड़ै पड़ी रहण दे, इसनै के हाथ लागै? रेत बड़ रही सै, आंधी आ रही थी रात नै कितनी। ठा के समेट के खूंटी के टांग दे इसकै, मैं आड़ै को झाड़ू मार दूँ। और कोई ना ले। न्यू कह देगा, आगे तक काम तैयार रख। ना, काम तो माणस का कर। रविंद्र है? हाँ। ले बेटा, यो बटोळा करके ना वो टांग दे तेरी माँ का। कोनी यार, तुम धर दूंगा बाबू। हाँ। तो तबीयत ठीक सै? हाँ, तबीयत तो ठीक सै, हूँ गोली ली थी। थोड़ी देर में धर दूंगा। ओ, न्यू कहूँ था, अक बनिया न्यू कह था, पवन तेरे 20,000 रुपये इकट्ठे हो रहे हैं। और घेर में टेंसी करवा लेंगे और बैठने का राह हो जाएगा। सही कहवै है, लाइट लुइट ना होने। और तो बाकी में मकान की छाया सै। हाँ। बाकी में उसका टला को टेंसी बिछ जा, वो लाग जा। मन्नै भी एक काम था तेरे तै। हाँ, बता भाई, क्या काम था? वो 30,000 रुपये चाहिए हैं, कॉलेज की फीस भरनी है। 30,000? हाँ। ये ले, लागी टैण। तो माँ, फीस तो भरनी पड़ेगी, नहीं इतनी पढ़ाई करा रखी, उसमें पानी फिर जाएगा 1 मिनट में। बेटा, इतने इतने रुपये थोड़ी होए करे, आए महीना खर्चा देवै तेरा बाबू तो। अरे, किसी बात करे है, जब बालकां ने पढ़ावांगे तो खर्चे तो लागेंगे, खर्चा थोड़े डरां, कोई बात कोनी, तने कद चाहिए पीसे? मन्ने चाहिए, आज दे दो। आज तो कोनी, मैं दूं था कि मैं 2-4 दिन पहले तो बतानी चाहिए, न्यू थोड़ा है। ओहो, जब 20,000 रुपया पे मांगा हाँ उसका, तो उसने 20 पा आज लियाओ, 10 5 दिन पछे दे दियो मेरे ताईं, कोई दिक्कत कोनी। चलो, ले कोई बात कोनी, किमें तो मोहलत मिली। देखो, कितने दिन मोहलत मिले है, और अपन मिले भी की। चिंता ना करे माँ, जे रुपये नहीं देने ना, तो कोई दिक्कत ना है, पढ़ाई छोड़ दूंगा मैं तो। बेटा, मैं तो पहले ही कहूँ हूँ कि तू पढ़ाई छोड़ दे, तेरे बाबू के लिए काम करया कर, इतने खर्चा इतने कमा के लिया होगा। बाबू, एक काम कर, उन 30,000 के है ना, बळद बग्गी ला दे, खेत कमा लूंगा मैं। बस। अरे तेरी माँ ने तेरे गेल मजाक करया है, सैनी तूने बेरा है इसका, अक जिसा यो उठा है इस पे, छोटा मजाक भी कोनी उठदा। उठने वाली के बात होती बाबू, बात करियर के ऊपर है मेरे। तन्ने पीसे की बात करी है ना, पीसे तन्ने मैं दूंगा, बात खत्म मेरे यार। जिब के देखो, सारे मुंह फुलाई रखेंगे, काम कोन करता, यो कोन करता, तेल काट दो मेरा, मिल जा थारे कालजे नै शांति। क्यों कहा करे तू? पीसे मन्ने देने हैं ना। मैं तो हंसूं सूं स्याणा, मन्ने के बेरा यो छोटा देवर की ढाल मेरा सिर पै होगा। मैं तो बेटा समझ के लाड में कह दे रही हो। ठीक सै, ठा दे। टेंशन दिमाग में घूमा है, मेरे समझ ना मजाक के है। ठा दे भी नलकी, इसके ऊपर ना चलना। तो बस, देख लिया, तन्ने अच्छा भला बेरा है, अक जिसा यो कमाऊ सै, क्यों कहा करे इन्हें? छोड़ दे, मैं आप ठा ना, मैं कर दूंगा, रहने दे। रहने दे, चल रोटी खा ले, मैं आप ठा खा ली रोटी। सारा दिन काम धंधा करके आवां और पाछे तेरे ये सलोक मिले हैं। मन्ने के कही है स्याणा? तो तन्ने अच्छा भला बेरा है। अब यो किसा ए भी कोनी ने लिपण का ना पोतण का। एक बात तो है नी, पूत के पां पालणा दिख्या करे, मन्ने वो दिखण लाग रहे हैं। फिर मेरी जिम्मेवारी है, अक पढ़ाणा लिखाणा है मन्ने यो। सही कहवै है, आदमी की चौगरदे मरो है, वा मैं देखण लाग रही हूँ। माँ की ओड़ बोल जा तो माँ बाप का चमचा, लुगाई की ओड़ बोल जा तो बहू का गुलाम, बालकां नै ना धमकावै तो गैर जिम्मेदार, और बालकां नै धमका दे तो जल्लाद। यही बात होगी। यही बात है। और सारी बात समझा है ना, तो इसने किमें ना कहा कर। मेरी बात सुन ले, जब मेरे कर्म इनकी कमाई लिख रखी है तो मैं खा लूंगा, और मन्ने सारी उम्र कमा कमा खुआना है तो खुआ ही जाऊंगा। चल, हमने काले चाब रखे, वा तो बहू भाग आली सै, आपका तो कर ले सै, इसका भरोसा के है। बुआ राम राम। राम राम बेटा, ठीक सै के राखी? के ठीक सूं बुआ, तन्ने मेरे कर्म फोड़ने थे के? तो के हो गया? इसी बात क्यां तै करण लाग रही है? तन्ने सारा बेरा था किसा वो आदमी है, और फिर भी मेरा रिश्ता उड़े करया। तो बेटी न्यू कहा करें, ब्याह पाछे है ना, बदल जाया करे, पर यो दूणा और बिगड़ रहा है। 4 साल हो लिए मन्ने तो समाई खींचते खींचते के सुधर जा, सुधर जा, आज समझ आ जा, पर यो तो दूणी दूणी बिगड़ता जा है। के करूं, मैं तो कहूं भी घणी ही कड़दी बड़दी, फिर भी मेरे सिर पै आवै है सीधा ही। मेरे नै ताने मारी जा सारी हाण, जणू तो मैं उसकी भाभी लागू सूं। इब के करा जा बुआ, नू बता दे। करया तो के जावै था इस तरह का, या तो भाई इसके माँ बाप धमकाओ, और वे भी के करें बेचारे, वे आप सुने जा हैं। माँ बाबू में तो कोई कमी कोनी, और देवर दुराणी भी अच्छे हैं, बस यो ही निकम्मा है। वे तो बतेरी कहवे इसकी, पर यो मानता हो। एक कती नकटा सै, वो कह्या करे ना, लातां के भूत बातां तै ना मान्या करे। और 4-5 दिन पहले मिल्या था मन्ने तो घणी ए सुणाई थी, पर मेरे सिर पर चढ़ गया। न्यू बोला, "तू कौन सै, म्हारे घर में के हो सै के ना, कहण आली देखण आली।" तू तो बाहर की है बुआ, मान ले, वो तो घर क्यां की भी ना सुणता, उल्टा पड़ा है सारी हाण। बेबे, गलती उसकी कोनी एकले की, तेरा सुसरा बिठा रहा है सिर पे। मांगे है ना, उस तै फालतू रुपये देगा, ना तो लेके डंडका मारे गट्टां पे, वो तो सागी काम करे। या गलती तो मेरा सुसरा ही कर रहा है। और एक बात बता बुआ, छोटी छोटी चीजां ती मन्ने हाथ फैलाणा पड़े है, बता न्यू के काम चाले है? समझूं हूँ बेटी, काम कोना चाले है, फिर भी जब थम न्यू ए उसते टली जाओगे और टाली जाओगे, तो उसके जिम्मेवारी क्यूं समझ में आवैंगी और कद समझ में आवैंगी? या बात तो मन्ने अपनी दुराणी तै भी कही थी, न्यू बोली, "कोई ना, समझ आ जागी, कोई ना आ जागी।" इब कद आगी न्यू बता, बुढ़ा तो हो लिया यो। खाण नै मिली जा है, बरतण नै रुपये मिली जा है, समझ में क्यों आवे थी? अर इन चीजां के पाछे उलाहने मिल्या करे, इब तो वो सारा कर रहे हैं, पाछे देखिए। न्यू बता बेटी, कितने एक दिन करेंगे, हैं? उनने अपनी आगत ना दिखती, उनके भी बालक होंगे काल ने, उनने कोना चाहिए पीसे धेली। फिर वाही बात तो कह रही हूँ मैं। मैं तो कती पागल होगी सोच सोच के, मेरी तो समझ में ना आ रहा के करूँ के ना करूँ। बेटी, के बताऊँ, मैं तो कहूँगी तो वाही बात सै, मैं ही बुरी हो जाऊँ। तेरे सासू ससुरे कुछ ना कहते तो मेरी कौन मानन लग गया फिर? ते बुआ, मैं कत्ती रहूंगी इस घर में, नू बता दे, मैं ना रहूं इब, अगर नू ए रहा तो यो। देख बेटी, मैं तो तने या बात कहूँ कोनी, क्यों पीहर जाणा भी ठीक कोनी, रूस के ना इसकी छाती पर है, और सुणाया कर आच्छी आच्छी। जितनी मैं सुणाऊं ना, इतनी तो कोई सुणाता भी ना होगा, पर बराबर का लड़े, खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू। ये तो लुगाइयां की ढाला है कती। साची कह सै, मैं भी न्यू कहण लाग रही थी। हैं? के बेरा मेरे कर्म में लिख रहा था के यो। पहले तो बतेरा सुथरा बोल्या करदा, जमा लिकड़दी बड़दी, चाची राम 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 राम। ईब तो कती दुश्मन हो रही, जमा गोली बरगी लागूं मैं तो। ईब तो होवेगी दुश्मन, ब्याह जो करा दिया उसका। ना हांडता नू ए किते। तू चाल खामखा ना, तेरी सासू और न्यू कह देगी, म्हारी बहू ने सिखाण लाग गी के, तसल्ली कोनी आजकल। सोचेगी तो सोचेगी बुआ, नू कत्ती डर के रहूं, नू बता दे। हैं? सोचेगी तो सोचेगी, नू कत्ती डर के रहूंगी। डर के तो कोना रहना, शर्म आला की मर होया करे। कोई किसे तै ना डरे, कोई ठाडा है तो कोई माड़ा है बस। ठीक सै बुआ। चाल, इब तो घाम हो रहा, सांझ ने कर लिए। आइयो रह रहा है, देखो आई के लोर के गेर के गई है, वा भी तो आओगी उल्टी। ठीक सै, मैं चालूं ना तो फिर आप ना जा। ये करे, माथा में गी तो मेरी ए फूटगी। अच्छा भला बेरा था, इसा टिंगर सै। फिर मान ले सुधर जागा, पर कुत्ते की दुम सै, यो नहीं सुधरे। बाबू, क्यों काहल हो रहा करो? मैं कर लूंगा, छुट्टी हो लेण दे, कल एतवार ने मैं कर दूंगा, मैं संगवा दूंगा इनने। ठाली नहीं रहा जांदा थारे पर भी। बेटा, तू कितना करेगा? न्यू बता, सारा काम तन्ने ही करना है, थोड़ा बहुत हाथ बटवा दूं, क्या आट लागे है? आराम करने के दिन है, खाओ पियो आराम करो, जो किमे खाने पीने का जी करता हो मन्ने बता दिया करो, आंदे आने ले आऊंगा। अरे अच्छा, मैं न्यू कहूँ था, यार, घेर में पाया आप। क्या हो गया? वो तनख्वाह मिली थी मन्ने, आप पाए कोना, फिर मन्ने माँ दे दी, बोली भाई तेरा बापू ने कह दिए, उनको रुपये भी हजम ना होंदे मेरी माँ को, तो बोला मैं किधर कर दूंगी खर्चा, फूक दूंगी इनमें, फिर क्या बात होगी? मैं न्यू कहूँ था, तू बैंक में खाता खुलवा ले। क्यों? बताऊं बेटा, दो पीसे कमावे है तू और दो पीसे बचा ले। बेरा है क्यों? अगर घर का खर्चा चलाना तो मैं सूं, और तेरे दो पीसे होंगे तो तेरे के कोई आंट सांट रहे, बुरा वक्त आ जाए तो काम आ जाए। बाबू, घर का खर्चा चला ले, ठीक, कमाण कमूण ने, बचाण बचूण ने पूरी जिंदगी पड़ी है। इब अपने करे कौन है? मैं तो हूँ, मैं इन्हें जमा करवा दूंगा। हम आड़े कर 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 मर जावां, इन्हें कर दे, आज 50 रुपये उस पर लिए, फिर मेरी ताई की निरी उधार होई पाओगी। अपना खर्चा चला ले, बच जाएगी, पूरी जिंदगी पड़ी है इब। शौकी, इस घर का खर्चा ठाने की जिम्मेवारी मेरी है, ना कि तेरी, ठीक है? और खर्चा मैं चला लूँगा, और जिसकी जिम्मेवारी है वो आँख मीचे बैठा है, इस बात का तन्ने बेरा है। बाबू, आगे पाछे क्यों कहा उसने रविंद्र ने? पढ़ण तो लाग रहा है, तैयारी करण लाग रहा है, आज ना तो कल सूत बैठ जाएगा। अकेले भी सिर से मरी ना होया करती, मेहनत में किमे कमी हो तो बताओ उसकी बेचारे का मैं। बेटा, जो ये आँख्यां में प्यार वाला पर्दा पड़ रहा है ना, इसने हटा के देख, कितने के बालक तने इसे दिखाऊं जो अपनी मेहनत करके न और अपनी पढ़ाई करे हैं। सारा दिन बाल बाए, आंख्यां पै चश्मा लाया, गाड़ी में आणा, गाड़ी में जाणा। अपणी गाड़ी की औकात नहीं है, अर फिर भी इसती गाड़ी लेके दे राखी है। क्यों? अक थोड़ा हाँ हिसाब से रह। चलो भाई ठीक है, ढंग के आदमी हम बैठे उठे हैं, उड़ै इज्जत बनाणी है, फिर जरूरी थोड़ा है हो अक सारी हाण। इस छोरे नै अपणा घर जमा नहीं दिखदा, या तन्नै बताऊं हूँ। कुछ ना बाबू, किसने तेरे ती किमे कही है? कोई उलाहना आया है के? इसमें उलाहना आली कौन सी बात, संदक दिखा है? तो कोई बात ना, मैं लाग रहा करने। इब कौन सा मर गया, बूढ़ा हो गया मैं? कर लेगा वो, और अपनी जिम्मेवारी खुद समझ लेगा। फिर उस ती एक बात कहण के कोन्या रहां आपां। समझ ली। एक बात बताऊं तन्नै, यो इसे लखणा बालक सै, जिस दिन कामयाब हो गया ना, सारयां में पहल्या लात मेरा मारेगा, दूसरा नंबर तेरा होगा। बाबू रहन दे, दिमाग में घणे विजुअल मत बनावे, तू न्यू कर, घरां चल। घरां तो चल पड़ूंगा, तन्नै कोनी बेरा, मेरा ताऊ होया करता, इसे बरगा था न्यू का न्यू। और यो वही काम करेगा, उसने भी न्यू लात मारी थी। सारे एक से क्यों दिखे हैं? अपनी औलाद पे भरोसा कोन्या बाबू तन्नै तो, कुर्रा चाला कर दिया, न्यू कर, चल, चल, आ जा, किमे चाय पाणी पी ले, चाल घरां, आड़ै मत जुट्या रहा कर, सारी हाण काम काम है। मैं न्यू कह रूं, जब मैं आऊं ना, मन्नै काम करदे नहीं पाणे चाहिए, आराम तै बैठो। हाँ, एक बात बता, जो तू सोचे, या क्या तू सोचे? बाबू, तेरी और उस दादा लक्ष्मी चंद की तो बातें खत्म कोनी होवे। एक बात बता, एक बात बता, कितनी बात बताऊं, इतनी बात ल्याओ कित तै, न्यू बताओ। अरे बात कित तै ल्याऊं, यो दुख आवे है। अगर जब छोटणा है, वो सारी जिम्मेवारी समझणा है, बड़णा किमे समझदा समझ लेगा बाबू, आज ना तो काल। एकदम तै क्यों कर यो समझेगा उस दिन, जिस दिन मेरी समसाणा में लाकड़ी चालेंगी और किमे कोनी ना। देखो, और सारी बात खटा जाएंगी, उल्टा बोलण की कोई जरूरत ना है। उल्टा कोनी बोलता, दुखी आयोड़ा बोलूं हूँ। और समझा ले तेरे भाई नै, तेरी मानदा हो तो। आगे पाछे ये है बात, सुधर जाएगा वो। बाबू। माँ, ल्यो। आए गए तुम तो। कमरे में आऊं थी चाय लेके नै, चाय बनाई। चोखा बेबे, मैं भी चाय खातर आऊं थी। मैं न्यू कहूं थी। तन्नै सपना आ जाए के भाई, वो माँ के मन में चाह की आ री। टाइम हो रहा, सपना के आणा है। 2 साल हो गए मन्नै इस घर में चाह का, पाणी का, रोटी का, टुक्के का, इन सारी चीजां का बेरा है। कोड बै किस टाइम पे खाया करो थम? एक बात तो सै काजल, तन्नै तो न्यू बेरा कि मैं किस टाइम के खाया करूं। अर देख, मेरी औलाद नै न्यू कोनी बेरा कि तेरा बाबू कितना दुख पावै और मैं कितनी दुख पाऊं, हैं? के बता सकूं माँ उनका तो मैं, जब बोलूंगी तो न्यू लागेगा अक बिराणी जाई है, मेरी औलाद के बाबत भूंडा बोले। इब रविंद्र नै देख ले, तेरे बाबू नै दे मार, दे मार करके 20,000 रुपये जोड़े थे। अक वो घेर आला ओटड़ा पड़ रहा है, पांच चार टैण ल्या के ना घाल लेंगे, कोए काटड़ी बाछड़ी पाल ले। उसका 30,000 रुपया का और खड़ा खोद दिया, बोले, "मन्नै 30,000 रुपये उसकी फीस के।" फीस के 30,000? कॉलेज की फीस सै, क्यां की फीस सै, बेरा कोनी मन्नै तो। ना माँ, इतनी तो मैं भी पढ़ रही हूँ। चलो मान लिया 2-3 साल पहला बीए करी थी, पर इतना टाइम कोन्या होया है। इतनी महंगी फीस तो किसे कॉलेज की, किसे कोचिंग की होती है कोन्या। बेटी, 5,000, 7,000 ले जांदा ही रह है। अर इब तो न्यू बोल्या, ना फीस देओगे तो बोल्या मैं छोड़ दूंगा, पढ़ाई छोड़ दूंगा। तू मन्नै बता, इसी किसी पढ़ाई हो सै वा? कोन्या माँ इसी कोई पढ़ाई, ये तो फिर दूसरे कामां में जावे हैं रुपये। मेरी मानो के ना, मतलब? मतलब तो यो ही है माँ, थम भी समझदार हो, फीस तो इतनी जाती कोन्या, इब कित गेरे है वो रुपये वो ही जाणे। बेटी, मैं तो पूछूंगी तो सिर ना होगा, अनपढ़ हूँ रहगी। थामे बेरा पाड़ ल्यो, अक यो के करे है, कित रुपये फूके है। माँ, फिर मैं भी तो उसकी बोड़िया ठहरी, पूछ तो मैं भी ना सकती। काल नै न्यू और कह देगा मेरे ऊपर कानून छाटे हैं, मेरे तो जेठ लागे हैं, कै तो पूछे उनका भाई, कै पूछे जीजी। बेबे, पूछ तो मैं भी सकूँ हूँ, उसकी माँ लागू सूं, पर के कहूँ, आड़े भर है बुड़का चोटी का मैं। फिर इतना छूट दे क्यों राखी है थमने उनते? माँ लागो हो, बाबू भी है, दोनों बैठ के एक दिन खींच दो कान। बाबू ने तो कदे न्यूए कोनी पूछ्या, अक बेटा तेरी पढ़ाई किसी चल रही, पीसे मांगे, इतने कमा के दे दे, न्यू कह दे, भाई मेरा काम कमाना है, तेरा काम पढ़ना है। तो माँ वो आदमी करे भी के? बेचारा तड़के गाम में लिकड़े है और सारा दिन बाहर कमावे है म्हारे खातर। ये तो सौखी है। कर लिए उसने। सौखी है, ये थोड़ा बहुत सहारा ला दे है, नहीं तो उसका भरोसा तो चाल लिया कर। माँ थम पूछोगे इब, पूछ लियो। कोई बात ना, करूंगी कोशिश। न्यू खिंडाओगा तो गलत है सै। के बताऊं बेबे, ले आओ, एक रोटी पड़ी हो तो दे दे, चा गेल खा ल्यूं। बहुत गर्मी होने लगी बाबा। कल होने का काम है। छोटे। हाँ भाई। के करके आया ऊपर? अरे कुछ ना, सीढ़ी खड़ी थी आड़े, फिर मैं कहीं ना ऊपर खड़ी कर आऊँ। सीढ़ी ऊपर धर के आ रहा है? हाँ। अरे तेरे में दिमाग नाम की चीज ना सै के, नीचे और सौ काम आवैं, ऊपर इतनी घाम पड़न लाग रही है, पाट जाएगी वा। एक तो इन चश्मे तार के, घणा तू शाहरुख खान मत बन। मैं पे न्यू रहा करा। तार ले इन्हें नीचे, ठीक है? तन्ने के सेध है, न्यू बता दे ना। अरे ना सेध, फिर किमे काम करणा ना धरणा, मन्ने भी ना करण देगे तू। अरे तो स्यामी क्यों बोलण लाग रहा है? छोटा छोटा बन के रहा कर। बतेरा हो लिया बड्डा, अर बड्डापण की शर्म है। घेटी भींच के मार दूंगा, कदे एक्टर हो रहा हो। दो पीसे के कमाण लग गया, सारे रिश्ते कदर भूल गया। तो के कर के मानेगा, मन्ने न्यू बता दे। मेरे मारेगा तू, मार। अरे रुक जा यार रविंद्र, दिमाग। मार ना। अरे क्यों दिमाग खराब कर रहा है? जा तू। ले, इसने खोपड़ा खोल दे मेरा। पागल हो तेरा कल शांति मिल जाएगी, छोड़। ले, मार। मारता नहीं ये तू। डोंडरे करके क्यों दिखा रहा है? डोंडरे मैं करूँ, तू करे है। तू कर लाग रहा है, क्या कर दिया मैंने सा? कि मैं काम करता ना हूँ। हाँ, मार दे तू, मार दे तू। रुक जाओ। हाँ। के रुक जाओ भाभी, दिमाग खराब करा क्या? आप तो किमे काम करना नहीं, छोड़ा नहीं, मेरे ते और कहने लग गया। अरे तन्ने कौन सा पुराणों में बना दिया ऐसा काम ने? तू भाई ये ला कर के करना चाहू तू, क्या की? मेरे चश्मे का हाथ नहीं लगा देगा। मैं एक तो हाथ में ठा बताने लग रहा हूँ, तो छोड़, उरे दे। क्या ही पढ़ाई करे तू? बाबू ठीक के कहण लाग रहा है। मैं न्यू कहूँ सो के उरन दे दे, मैं तन्ने भींच के मार दूं, पकड़ी हो। देख, फिर न्यू के मार दूंगा। तू पकड़ ले। देख, फिर न्यू के मार देगा। मैं इसने मैं बनाऊंगा। आजा, मार तू। तेरे मेरे के ना दे रहा। ये करेगा। मैं तो बड्डा है, बड्डा है। के समझा अपना, अपना, हैं? तन्ने मार के नहीं दे रहा। के करे तू? मैं बताण ला रहा हूँ, मेरा खोपड़ा खराब मत करे तू। तू भी ना भरे। तो उधर के फार्म ना भरे, कि मैं काम करना ना ढूंढगा वो ना। तड़के लकड़ा बाड़ा मार कर कहूंगा, सेंट मार कर, गाड़ के कड़े बटेऊ जा है क्या तू? अरे, मैं तो न्यू जिंदगी के कच्चे काटूंगा। अरे, मैं भी से कच्चे कटवा दूंगा। मर। अरे। मैंने कोई मतलब ना है। देख ले माँ। वाह, बहुत बढ़िया। माँ। बहुत बढ़िया के छोटा है और मेरे बाहर ठाणी कोशिश बाबू ठीक लग रहा है यार। रैली काट दे इस घर की। अरे थारा बाप तो तड़का ही लिकड़े से, दो बासी टुकड़े खा गए ने। अरे थमे, अरे वो डड़बड़े बांडे, डाढ़ी मुच्छां आले थमे बहू आले ब्याहे थे। तो माँ, मेरा के खोट से, मन्ने न्यू बता दे, मैं ऊपर सीढ़ी धरण के चलेगा। वो ऐसे नहीं धरनी, पैसे तन्ने मैं बना दूंगा अंग्रेज, डट जा। नुकसान करे घर में, संदक दिखण लाग रहा है। 450 रुपए की आई थी गेलड़े साल। माँ, ना, सारी गलती इनकी है। हाँ? ओए, मेरे ब्याह राखी है बन्नो, तू उसका कौन ब्याह राखी? मेरे भी ओ भाई, ओ, सब तेरे कर राखे हैं। पत्थर तू रहन दे, मान जाया कर। ना रोला करा कर भाई, सारी गलती मेरी है। भाभी क्यों मुंह लागण लाग रही है? खाम अरे, मैं कह देगा ये ओ भाई, किसे बड्डे छोटे की भी मान लिया करो। अरे क्यों धोळिया में धूळ रुलाओ सो? तो तमने शर्म आनी चाहिए बेटा, तू छोटा तू समझ जा। माँ, बड्डे के किमे और भी फर्ज होया करें। सह भाई वाले को यो तो सारे फर्ज बड्डा है। इसका एक फर्ज सै, तेरा बाप मर जाएगा नहीं, जे चिता में आग दे देगा, वा कसर रही है। हाँ, और बालन में कसर ना छोड़ रखी ने। तमने सिर्फ या बात आवे, तेरा बाप मर जाए, मेरे बाप के पाछे क्या लाग रहे हो? और या कला को लेके बैठ जाए उस आदमी ने। अरे जा लिकड़ दे किते। अच्छे मेरा हो बाप कितना है? अरे जा तू, ले चश्मे दे इसने, बाबूजी ने, ले, ले। ना, मैं साफ करके दूंगा, ले। ले लाग, ले, ले भाई, जा, पड़्या। ना, ले जोड़े हाथ, जा, जा रे, जा, जा, तू जा। तेरे मेरे चश्मे के मेरी आंखें ना सुहांदी तने, तेरा जिगर दीदे फोड़ दे उसके। ए रे कमाऊ पूत। हो रे माँ, सारी मेरे उसकी मार लाग रहे हो। बेटा, बेटा। यो ना सुधरया माँ, सारी गलती इनकी थी, मैं देखण लाग रही थी, हाथापाई भी नहीं करी पहला। इब के कहूँ तो इसने न्यू बता, यो तो किसे जिले की भी कोनी मानना नहीं। ये अपनी इज्जत अपने आप तरवाओगा अपने छोटे भाई पे। कुआं न कुआं मैं मार दूंगी रपटा, फिर पाछा तू भी न्यू कहेगी हम तो न्यारे होवांगे। ना माँ, मैं ते ना कहूँ, मेरे लेखे जो होवा ना वो करे, पर इसने सुधार दे। सिर ढक ले, वो बाहर न वो दे, वो खड़ा वो तेरा ताऊ देखना रे फुल्ला। के करूँ, लड़ाई छुड़वाण में उतर गया, ध्यान ना दिया। चाल हो ले परा ने, इनका तो रोज का काम हो गया। इन्हें न्यू कोन दिखे नी, घर में के हो रहा है, टोटा है कि नफा है कि कोई काम करना है कि धाम करना है कि वो उसका काम में न्यार विचार काटेगा, वो उसका काम में न्यार विचार काटेगा। करना नी, धरना नी, हाथ ना पल्ले, मियाँ मटकदा चले, गोज मनिया ना जाना सारा पाना। सोकी, अरे, तन्ने बोलूं हूँ मैं। इब देखो कर थून सा मुंह कर रहा है। जिब तब तेरा बोला था पटर पटर, वो उस तब आगे, वो उस तक आगे। रैली काढ रखी थी बटोड़ा में तो आई जिद। लोग छत्ते पर के देखे थे तमाशा। तमाशा यूं दिखावा है। अरे यो तो बड्डा से, तू तो छोटा से। थोड़ी बहुत तो शर्म कर ले। आज इसका समय है, तड़के तेरा बाप का समय हो जिए। इब्बी देख ले, आके गुरगुराण लाग रहा है। तो चुप होगा एक बार। के बात थी रे? के बात हुआ थी बाबू? काम आप तो किमे करना नहीं, मैं करण लाग जाऊं तो सौ तो उसमें नुक्स काढे। या न्यू नहीं करना था, ये फलाना नहीं करना था, मेरा ऊपर तो और दिमाग खराब हो रहा था कि मैं गर्मी। फिर तेरे ते कह दी तो के बात है, तेरा बड्डा भाई कोनी? बेरा कोनी स्याणा, ये ऊपर तो लड़ जाए, मन तो वो बहू बतावे थी। अरे बाबू, सारी गलती मेरी। मैं हूँ निकम्मा, मैं हूँ खानाबदोश, सब के मैं हूँ। न्यू कोनी कहंदा मैं तने, मैं न्यू कहूँ तू बड्डे ही शर्म करेगा कि नहीं, न्यू बता मन्ने। अरे तू छोटा है, कम तै कम लोगां ने तमाशा तो ना दिखाओ। बाबू, एक हद होया करे, लिमिट होया करे एक आदमी की, कितना सहन कर लेगा? सहन करनी पड़ेगी। मेरे पे कोनी होगा बाबू, बतेरी हो ली, बतेरा कर लिया मन्ने। भाई, मैं करके कितनी शर्म करूं तेरी? ना भाई, तू है दादा। लाग तू कौन छोटा? अरे तू भी शर्म कर ले किमे, तेरा छोटा भाई होगा, तू सही क्यों बुलवाना रहने? कोई कोनी करता, किसे ने कोनी शर्म की जरूरत, लाग। डट जा एक बार, मन्ने बतला। हाँ, तेरा छोटा भाई है ना, तेरा किमे फर्ज बनता हो इस खातर, किमे फर्ज कोनी? तो फर्ज बना है ना, इसका यो फर्ज बना है, यो काम गलत हो गया, यो न्यू नहीं करना, यो न्यू करना चाहिए था, बस न्यू खड़ा होकर न्यू। हाँ। काम गाल का हाथ भाई ऐसे करना था, करया कोनी जावा, हाथ कोनी लागा, पसीने आवे हैं। भाई, गलत काम करो तो ऐसे टाल कर दे, वो बढ़िया रहे फिर तो। ओ भाई, तू नुकसान करे तो यार, ठीक है, तू करे मेरे, क्यों? टाल तने कर राखी रे, टाल कर राखी तने। हाँ बाबू, मेरे सिर चढ़ जाई बे। बढ़िया बात है, अच्छी मेरा हूँ, छोटा रह गया, लाडला रह गया। रुक्के मत मारे तो बाबू के सामी, बाबू तो रुक्के मत मारे, बताऊं मैं तने। हाँ, देख ले इसके लक्षण, देख तू खुद। ये तेरे लक्षणा कारण बोलना पड़ रहा है मन्ने। मन्ने क्या करे ऐसा, न्यू बता दे। ओ भाई, तने कुछ ना करा, ठीक है? हाँ, हाँ, मार करना मन्ने। शांति मिल जाए तेरे कालजा ने। यही दिखाना चाहो थे कि लोगों ने तमाशा दिखाना चाहो हो। एक काम कर, एक लठ लिया तू और एक इसका हाथ में दे, और बजाओ आड़े, हम दोनों खड़े होके देखांगे। अरे बाबू, दोनों लठ इसके हाथ में दे दे, मैं ही मर जाऊंगा। बढ़िया है, मैं तो न्यू तेरी भी ना करियो, 3 दिन में हंजा तुम ठा लियो। ओ भाई साहब, किमे ठा लिए, और तू आड़ा कमा, खमा, दमा, जो किमे करना है ना, तेरे स्टूडेंट में कर, मैं तो लेकर जाऊंगा। कमा लिया इसने। राजी है? कमा लिया इसने। यो है राजी, हमारे तो लेकर जाऊं, चाल जाऊं, अपना जो किमे करना वो कर लियो। नहीं, पढ़ाई पढ़ाई छोड़। बस, या एक के बात है, छोड़ दूं पढ़ाई, छोड़ दूं पढ़ाई। अरे पढ़ाई छोड़ने की कौन कहे तने? कम से कम टुकड़ा ठीक ठाक खा ले तू। तो बाबू, मैं तो आराम तै खाऊं सूं, जे खान दे तो पितर है। 20 में रविंदर, ये बात मेरे ते 20 में। अक यो कोनी सुधरे, ऐल वैल में चाल रहा है। अरे, कुछ पढ़ाई हो यार। अरे। उसमें लागा गुर्जा पढ़ाई करने। अरे भाई, तू पढ़े कित से, न्यू बता मन्ने, तेरा उस कॉलेज का नाम, कोई एड्रेस, कोई पता सता तो होगा। भैणी। अरे भैणी में देश के कॉलेज से एक आधा नाम। भैणी। हाँ, तो फिर तन्ने ना बेरा क्या है? चपर चपर बोल रहा ही बहुत से। मैं क्या कर लग रही सूं? तेरा शर्मा, तेरा बाप का आंख मांख मिला के बात कर देण। जब मैं सबका मुंह में आंगली फेर लग रहा। ना, तने न्यू बेरा पट गया, तू बड्डा भाई है, जो छोटा तेरे। कोनी सुधरा से ना यो। तने न्यू कोनी बेरा, तेरा बाप सूं मैं। ठीक से, यो कौन जाओ घर तक, मैं निकल जाऊं। चल जा काला माथा करके ने। किस जागा? बड़े बड़े शौक चाहिए तने, ना, गाड़ी करना चाहिए, घोड़ा चाहिए, तन्ना चाहिए। सेना, कोई जरूरत कोनी काम पे जाने की। ब्याह दिए, थ्या दिए, एक एक बहू ले दी, एक एक साइकिल और ले दे इनने। अपना साइकिल आप होके पपैये बेचेंगे, कप गिलास बेचेंगे, बाले के बर्तन बेचेंगे। तेरे बाप ने बेचा सत्यानाशी। अरे, मैंने बेचा, कम से कम अपना न्यू तो समझ ले तेरा। सुखी बेटा, तू समझ, तेरा बड्डा भाई है। इसका न्यू बेरा पाट दे, यो कित पढ़े से? इतना काम तो कर सके तू, सामी तो हो गया इसके। यो काम ये तो क्या करूं माँ मैं? यो काम करना। 2 दिन काम छोड़ दे, यो करण आला सा काम है। ए, तेरा बाप कमा कमा के हाड काले कर लिए। सैनी, तू जा, मैं समझाऊं, जा तू। समझा लिया बस, समझ रही, मेरे समझ में तो नहीं आवे से। दोनों जने खा लिया गोली। सुन मेरी बात, तने यो काम करना पड़ेगा, बेरा पड़ना पड़ेगा, कौन सा कॉलेज में जाए, कड़े जाए हो बेटा, ध्यान रख। भूंडा मुंह क्या करे है बाबू? थक लिया मैं, हार गया मैं, मेरे बस की बात कोनी है। अरे मेरा जुलूस काढ राख्या, उड़े मेरे तेरे फोन करया, तने मेरा बस गलती बाबू, ना डटया गया, ताता खून में कही गई एक दो, आगे मेरे पे ना होगी गलती, ध्यान रखूंगा इस चीज ने, पर आगे यो आंख्यां में पानी नहीं आना चाहिए, बताऊं मैं। इसका बेरा पाड़ा, ठीक है ना? के के ठावा इन्ने भी, यो गार्डन सा बना तो दिया, पर संभाल इसकी कोई कोन्या करता। कोई ना करता, आंधी आई ना, कै दिन हो गए, फिर भी कूड़ा नहीं ठाया किसी ने भी। ये पानी और दे दे, सारे पेड़ पौधे सूख गए। चला काम के? राखी। हाँ काकी। ठीक से बेटा? राम राम। राम राम। आ जा। राम राम बुआ। राम राम बेटा। ठीक से? मैं तो ठीक सूं। न्यू कहूं थी, के बात होगी? लड़ाई लुड़ाई होगी के घर में? ना, इसी तो कोई बात ना हुई। लड़ाई क्यों होवे थी काकी घर में? हम तो सारे दाऊं सा, देखी पानी घाला है इसमें। हाँ। और सफाई सफुई करनी आज तो है ना, मन्ने भीतर का भी नरा छेड़ा छेड़ दिया, टांड साफ कर दिया, सारे कमरे साफ कर दिए। और आज तो तड़की तो लाग रही है कती। न्यू तो बेरा है बेटी, बतेरी कमेरी है, पर बातां ना भी बहुत टाला है। ना काकी, इसमें बात टालन की कौन सी बात है? के बात होगी बता? होवे क्यों ना थी बात, सारे गाम में रुक्का पड़ रहा है। दोनों भाइयां की कसूती लड़ाई माची है, खूब मार पिटाई हुई है। छोटी मोटी तो बुआ किसके घर में ना होती, थोड़ी बहुत है। अर भाई भाइयां की लड़ाई माची है काकी, कोई नू थोड़ी है हम बाहण लड़ी हों, मैं मेरी सासू तै लड़ी हूँ, या हमारे घर में ऊँ लड़ाई माची हो। सागे भाई हैं, लड़े भींगे, भिड़े भींगे। अर कट्ठे भी रहूंगे। और, अर बचपन में तो इन भाइयां की इतनी लड़ाई होया करती, कोई छुड़ानिया नहीं पाया करता। कोई बात ना। ए, नू तो मन्ने बेरा सै, फिर भी अच्छी बात तो कोनी नू लड़ना। ए काकी, कोई बात ना, इब भी इनमें बालक ए बुद्धि सै, हम तो फिर भी बड़ाई बरत ल्यां हां, पर धीरे धीरे समझ जावेंगे। बेबे, रविंदर तो मुश्किल ही समझता दिखा सै। अरे दो बर्तन होंगे तो खुड़केंगे वे। और के काकी, रविंदर भी समझेगा, सोखी भी समझेगा, और काल ने तो बाबू भी समझेगा, समझे पार पड़ेगी। इब यो घर सै, घर तो बसाणा ही पड़ेगा। इब इनकी लड़ाई में हम तो बीच में आती कोन्या। हमने बेरा, पाछे ये भी दो दिन में इकट्ठे हो जांगे। और हम बीच में आ गए ना, फिर फालतू बासण खुड़केंगे। ना बेटी, क्या खातर लड़ो? और मैं तो न्यू ही चाहूँ हूँ, अच्छा रल मिल के रहे भाई भाई भी। रहण दे काकी, कदे बाहर किसे आगे जिक्रा करे, हैं? क्या ना, मन्ने किसे तै जिक्रा सुण्या था जिद आई हूँ। गीत गा तो ना दिए बुआ किसे आगे। किसी बात करे राखी, इब तो सारी हाण किम्मे हो ही जाओ, मन्ने सारी बातां का बेरा रह है। और तू मेरी भतीजी है, जितनी तेरी इज्जत सै ना, इतनी ए मेरी सै। मैं तो न्यू चाहूँ अच्छा सुख शांति रहे घर में। चल, बतेरी देर हो गई आड़े खड़े खड़े। देख, मैं तो कत्ती ए भूल गई थी, चाय बना ल्याऊं तेरे खातर। लिया, इसमें बाद में, बाद में कर दे। चाय बना, कोन्या पीऊं मैं। चल बुआ। तो नींबू पानी बना दूं? हे भगवान, चल, या कोन्या मानता है। तो देखो, जो तो आवे है, और फिर मैं कह देगी, मैं ना पी जाऊं। बाबू, क्या हो गया? बाबू, होश में सै? हाँ, ठीक हूँ। ठीक सै के? चलो, चक्कर आ गया था? हाँ, चक्कर आ गया भाई। हाँ, तो कमजोरी आ रही है, अर आवे क्यों ना? खराब होड़ा सौदा खाओ हो। टाइम पर से बिस्कुट खाण वाले थे, देखा था मैंने, एक्सपायरी डेट के थे। भाई, हमने तो ये तारीख तुरीख कदे देखी कोनी, जिसा मिल गया उसा खा लिया। या ए तो बात सै बाबू, किमे अड़ंगा मिला है, वो खा ल्यो हो, अर खाणा कोनी कहते, इन्हें गिटणा कहा करें। भाई, इन्हें गटणा कह ले अर चाहे खाणा कह ले, आला सूखा जिसा मिल गया, हमने तो चलत्तर करे कोनी। अरे आला सूखा देखे जा, सांझ आली रोटी सवेरे कुण गरम करके खाया करे? वो भी लाल मिर्चा गेली, 3 दिन पुरानी लासी। अरे फिर क्या हो गया, बुढ़ले भी तो खाया करदे। अर हम के मरां हां मेरे यार। अरे यो चक्कर तो गर्मी है कि मैं न्यू आ गया हुआ। माणस मर जा ना तो बढ़िया रहो है, ये जो रोज के रोज चक्कर आवैंगे, तड़प तड़प के मरेगा इंसान। मैं तो न्यू कहा करूँ, बढ़िया स्टैंडर्ड का खाणा खाया करो। सवेरे अलग सब्जी बणावे, दोपहर अलग, शाम ने अलग, और तीनों टाइम रोटी पावे ने गर्मा गर्म वह खावे, और सीधी सलाद काट के खाणी चाहिए। हाँ, ठीक है बेटा। आड़े गंठे कोनी पांदे मिर्चा ने। ठीक है बेटा, क्यों तू तो सलाद खा सके है, तेरा बाप कमावे है। अरे तो मेरा बाप कमावे, वो खुद भी खा सके है। फिर ना कंजूसपणा दिखाणा, ना बढ़िया पहरणा, ना बढ़िया ओढ़णा, ना बढ़िया खाणा, बस न्यूए कीड़ा की ढाल आगे, कीड़ा की ढाल चल जावांगे। ठीक है बेटा, कीड़े लागां तन्ने। एक सोच तो लिया कर, अक तू किसने के कहण लाग रहा है। मैं सही कहण लाग रहा हूँ, भगवान ने माणस योनि दे राखी है, इसने संभाल के राखणा चाहिए। सिर्फ बुद्धि है ना इंसान ताईं दे राखी है, वा क्या खातर कि बढ़िया ढाल रह सके, बढ़िया ढाल खा पी सके, ऐश कर सके, जिंदगी में मजे ले सके। फिर ना गरडम गस्सा जिंदगी काटणी तन्ने तो बाबू। अच्छा, वो तेरे आला के रहा, तूने बता बोला बाबू, फार्म फुर्म भर दिया मैंने, किते सूत बैठेगा के? ये बात अब तसल्ली ना है, और देखां साल 6 महीने बाट, बैठ जाएगा सूत। पहले देही कानी ध्यान दे ले ना। मैं तो न्यू कहूँ हूँ, सवेरे भी, दोपहर भी, शाम ने भी आलू के परांठे खाया कर, देसी घी में। देसी घी बता तो 1200 रुपये किलो हो रहा है। और तो फिर डांगर दो बांध रखे हैं। डांगरां खर्चा भी हो, खाओ भी हो कि और तो खर्चा तो लगेगा बाबू, जिबे तो कहूँ हूँ। देख, मेरा दादा था, सब किमे आड़े छोड़ के चल गया, घर, जमीन, जायदाद, जो मेरा दादा का बाबू था वो भी छोड़ के चल गया, और भी देख कितनी पीढ़ी थी, सब किमे आड़े रह जाणा है। ठीक। जो खा पी लेवांगे, सेती राख रहे सिर्फ शरीर। ठीक है, शरीर इसकी माटी हो जाएगी एक दिन, यो भी सेती ना रहा। ओहो, तो सही तरह तो संभाल के राख सको हो। ठीक सै। बेरा ना किस मथन गए हैं। खुद का होश कोनी। बेटे, इस माटी नै कितनी बार धरी रखेगा? यो के बोलै इबे? बहुत बोल्या माँ, पर इस माणस की सुणी किसनै? सबनै कानां पै टाली है। मन्नै भी बेरा इस बात का तो, एक दिन सुख तै सांस नहीं लिया इस माणस नै, कमांदे कमांदे मर गया, पर आया कोनी होया। तो मन्नै न्यू बता, रोहित जिंदा होगा? मैं कोन्या। ठीक सै, मर गया तो फूक आवां ठा के? ना बेटा। फूक के आओगा भाई, कोई जरूरत ना है, वो काम भी हम कर देंगे। तू ध्यान राख, तू पढ़ ले नै इबे, जा। और कोई शौक रह रहा हो ना किमे पीसे धेले चंदे हो तो बता दे, मैं दे दूंगा इबी भी। पढ़ाई कित होवै थी, पढ़ाई तो आज ताईं भी कोन्या हुई। आज ताईं भी इज्जत राखी इसकी हमनै। जेठ सै, बड्डा है घर का, बड्डे भाई बरोबर है। खा गया होगा हमारे बाप नै। बुड्ढा सर पे भाई। तो साया गया। तो मन्नै के करया है? और किसनै करया है? इतनी शर्म ना आती आपनै? क्यों तमाशा बणा दिया रविंद्र तन्नै इस ढूंढ का? तू के सोचै है बाबू मरया है? मारया गया है यो। अर सब तै बड्डा हाथ तेरा है, तू है इसका मर्डरर, तू है गुनहगार। तू के सोचै है? बाबू तै जब तू ओळा सोळा बोलै था, मन्नै बेरा कोन्या? तन्नै के के सुणाई है, मन्नै बेरा कोन्या? सारी सुण के मैं कानां पै टाळ गया, बस किसकी शर्म में? इस बाप की शर्म में। पर तेरे तो शर्म ए कोनी रै। मैं किते कुआं झेरा दिखता हो तो डूब के मर जा। मैं सोच लूंगा मेरे कोए भाई ए ना था। अरे असल बात तो या है, मर तो यो आदमी बहुत टाइम पहलां लिया था, भीतर तै मार दिया था तुमने यो। अरे ऊपरली खाल तो इब मरी है, इब गई है या तो। यो आदमी कहंदा कहंदा मर गया। इसके आगे मैं 70 बार रोया करती, सुधर जाओ, सुधर जाओ, पर इब शांति पड़ जागी इनके जी नै। अरे एक औलाद के हो है, बेरा तन्नै? समझ्या कदे फर्ज एक औलाद होण का? बस अपणी अय्याशियां चाहिए तन्नै, मन्नै आज इतने रुपये चाहिए तो चाहिए, इस आदमी नै ल्या के दिए तेरे ती। कित तै ल्याए, तन्नै एक बार भी पूछी रै? एक फर्ज रह रह्या तेरा, मन्नै बार बार वो कह, 2 मण लकड़ी ल्या के इसनै गेर के मटिया तेल आग लगा दे। यो ए फर्ज बाकी रह रह्या तेरा, और तन्नै बड़े बेटे का फर्ज कदे पूरा ना। शौक रह रहा हो ना तो इसनै बेच, इसके भी किमे रुपये मिल जाएंगे तन्नै। बस के बस हो बता, एक भी फर्ज नहीं समझा तन्नै, एक भी। औलाद का भी मान होया करै माँ बाप नै, अक बुढ़ापा में उनका सहारा बणेंगे। तू तो बोझ बण गया माँ बाप के ऊपर नहीं, अपणे छोटे भाई के ऊपर भी। शर्म आवै मन्नै, घिन आवै तेरे ती अपणा भाई कहते हाण। बीच में समझाया करता, रोया करता, रविंद्र रै, इसा काम मत करै, बेफजूल के खर्चे मत करै। तू बेफजूल जो चीज करेगा, अगर किसे चीज नै पाण की कोशिश करेगा, तो एक टाइम वो आवै तन्नै वा चीज बेचणी पड़ेगी जो सब तै प्यारी होगी। आज अपणा बाप खो दिया हमनै। होगी गलती मेरे पर। इब कोई फायदा कोनी गलती का पछतावा करण का। इब तो वो माणस ए जा लिया। मैं 1 मिनट भी इस आदमी कै ना रहूं। हाँ बेटी, सही कहवै तू। के रहणा इस आदमी कै? मैं इसनै पैदा करके दुख पा रही हूँ। जो एक बाप की अहमियत नहीं समझ सकता, उस औलाद का धरती पर के रहणा है, के जीणा है? वो माणस नहीं होंदा, एक बोझ हो धरती पै। तू भी बेटा किसनै कहण लाग रह्या है? इसनै ना कहो। बाप की जो मन की बात समझै ना, वो एक बेटा है। मैं न्यू सोच ल्यूं कि मेरा एक बेटा होया था, और तू, तन्नै के बेरा? अरे इसकी बनियान में सुराख होए रहंदे, पहरे राखदा। न्यू कहंदा, मैं इस बनियान में मेरे रविंद्र की नौकरी लागदे के सपने देखूं। चप्पल घिस गी इस माणस की चालदे चालदे। उस मारे एक तेरा सपना देख्या इसनै। मन्नै 9 महीने कोख में राख्या तू, पर 25 साल तेरा पालन पोषण इसनै करया है। हर बार कांधे पे बिठा के न्यू कहा करदा, बेटा, जड़ै ताईं मन्नै दिखै उस तै आगे तू देख, कदे तन्नै देख्या नी बेटा। एक बाप अपणी औलाद तै बहुत प्यार करै, पर वो कदे कहवै नहीं। अर जब औलाद के समझ में आवै ना, जब तक वो बाप रहवै नहीं। आज तेरा बाप कोनी इस दुनिया में, इब तेरा पछतावा करेगा, कोई फायदा कोनी बेटा, कोई फायदा कोनी। हाँ माँ, बाबू के खोया पर बैठ के इसने किमे घणी ए दूर का देख लिया। वो चप्पल तो कोना देखी इसके पायां की, पर इसने अपना फैशन देख्या। सही कहा बेटा, ये अपने सारे फर्ज भूल गया। इब इसका कोई हक कोनी तेरे बाबू पे। माँ। वो हक मैं खोस लिया। माँ। खबरदार जे बड़ा मेरे बेटा हूँ तो इसकी चिंता मैं दूंगा। तने मेरा बड़ा बेटा रे। बड़े बेटे के फर्ज बड़ा बेटा। तू जाणे के बड़े बेटे के फर्ज के हो है? आज तेरे या बात ही भी याद आई है रे। बड़े बेटा वाला काम करे है कि एक भी? बड्डा है। आँख खुल गई तेरी। एक बात सुन ले, या बहू कांधा दे देगी, मैं वो बर्दाश्त कर दूंगी, पर तू नहीं। हाँ। दूर रहिए, इस आदमी ने खा गया तू। तन्ने एक बाप खो दिया, एक जीवन साथी खो दिया, एक घर का साया खो दिया, इस घर की छात खो दी। तन्ने मेरा सब किमे खो दिया, तू मेरा कुछ नहीं लगदा। जा इसके, जा बेटा, तेरे काका होर ने बुला।